ओम जय श्री कृष्ण चंद्र। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत चतुर्थस्कंध ब्रह्मचरित चतुर्थ आदशतचामर समेते नृपसिंहासनव सेवाद्य नारगीते सिन्दूरमण्डितशिर राजवृन्दमेले मनोगामी तुरङ्गम चतुरङ्गबले अनादिव्याधि जीवने जयसितसीमा उत्तम सुजने तारसोचितमहिमा शुभराज्याय पद लाभियकन्तक रायजसगुणे पुरी इह परलोक हरिहर चरणे शिवोई नित्य दुखी जनङ्करया बहि होरगत निर्मल कलुष ज्ञान नित्यारचिते सर्वशास्त्राभ्यास करई शुद्ध चिते त्रिपुराय वर्गजय सत्त्वगुणे विमति कारुण्य सम्पूर्ण दृष्टिवाणी शूलाकृति सर्वराजे निश्चये सद्गुरुपरि भक्ति सर्वदा सुखजिजात संयोगहि शक्ति उपासना वनशुचि निर्दयवचन स्वभावमध्ये सुपण्डित अति विद्यमान अकान्ततारण मध्ये अति विरपन इह परलोके भूयि से सुयस्य शरण बन्धुवर्गे धरि पणे अनुगत रहि वाणिज्य चतुर्भावो वाक्य मनमोहि पोषित भोजग मधुवचन वासित ब्राह्मण विषय चित्त भयि सविनीत स्वधर्मे जीवन पोषे नियति रहि बोधंकर भाविषे स्वस्तिक मनले भागीरथी तीरवासो सुतीर्थमारायण अर्थभोगी गणे मोखी तिथितोषायण बन्धुवर्गे तुरे भोग करे समतुले दान रक्षे दिवस जहाई भोले निज विद्या व्यसने भक्तहि निरन्तरे नित्य सेवा करे तात जननी पयरे जस धर्म निरन्तरे सञ्चिरण प्राये सर्वपवर्ग बुद्धि अहङ्कार बहे नित्य मिले साधुंक मात्र सर्वभूते इतिहास पुराणे शुणे शुद्ध चित्ते विफलकाले धीरे चित्त हि द्रुते सम्परागमे बुद्धि बहिरधिरगते विद्यापति गभीर सागर प्रायेहि पात्रेण सम्फुरे उरा स्वभावहि
যশ ধর্ম সঞ্জীবায়ে নিত্য করে মাতে স্বর্গ মুখ্য শুদ্ধ ফল স্বভাবে যে কীর্তি সাধু সঙ্গ মেরে দূর নিত্য করে আশা পিতৃ মাতৃ প্রায় জীব জীবে করে বাঞ্ছা ইতিহাস বাণী যে পুরাণ শ্রবণে উৎকৃষ্ট স্বভাবে নিত্য বহি অনুক্ষণে বিপুল আগম যে আপন বঞ্চে দিন সম্বর কাল হাসে মধুর বচন গহীর বচন কহে বচন বিকাশে উত্তম বুদ্ধি প্রায় উপনিষে সমারম মুহূর্তই শরীর ধরই এতে গুণ বহিয়ার পূর্ব অজ্ঞতাই এও পূর্বে তোর মোহর তপনাই এ জন্মের দিলে পুত্র পাইবা কাহি মান অপমান যে ফলই কর্ম বলে এহা জানি পাইছে তো নয় নিশ্চয় আপনা অঞ্জিয়া কর্ম আপনে বঞ্জয়ে বিধাতার বলে কর্ম অন্যথা নহি এ নতুন কৈশক কর্ম কোয়ার মোহর বচনে পুত্র সকত সংহার ওম জয় শ্রী কৃষ্ণ চন্দ্র।